हर हर महादेव, देवों के देव महादेव के चरण में प्रणाम करता हूँ। दुर्गा माँ के चरण में प्रणाम करता हूँ। सरस्वती माँ के चरण में प्रणाम करता हूँ। गणेश भगवान के चरण में प्रणाम करता हूँ। गुरु भाई गुरु बहनों के चरणों में प्रणाम करता हूँ। नून रोटी खैली भोला बबुआ के पढ़ैली, नून रोटी खैली भोला कि बबुआ के पढ़ैली। अब पढ़ लिख के बना तो महान बा, कि पढ़ लिख के बना बबुआ तो महान बा। नून रोटी खैली भोला अब बबुआ के पढ़ैली, अपने न पढ़ली भोला बबुआ के पढ़ैली। अब पढ़ लिख के बनला बा महान बा, कि पढ़ा लिखा हो बबुआ कि कलमिए में जान बा। पढ़ा लिखा बबुआ कलमिए में जान बा। कि अपने न खैली भोला पढ़ली भोला बबुआ के पढ़ैली, अपनी न पढ़ली भोला बबुआ के पढ़ैली। कि पढ़ लिख के बनल के हूँ महान बा, कि पढ़ा लिखा हो बबुआ कि कलमिए में जान बा। पढ़ा लिखा हो बबुआ कलमिए में जान बा। रोजे दिन हम भेजली बाबू के स्कूलवा, कि रोज दिन हम भेजली बाबू के स्कूलवा। कि पढ़ लिख के कैलन कुलवा के नममा, कि पढ़ लिख के बकैलन कुलवा के नममा। सबके बतैहा बबुआ घर घर बतैहा, सब घर जइहा बबुआ घर घर बतैहा। कि पढ़ल लिखल के यही पहचान बा, कि नून रोटी खैली बबुआ बाबू के पढ़ैली। कि नून रोटी खैली भोला बाबू के पढ़ैली। कि पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा, कि पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। कि पढ़े लिखे से कोई नहीं आसान काम बा, पढ़े लिखे से नहीं भोला कोई आसान काम बा। कि पढ़ लिखा बबुआ की कलमिए में जान बा। अब पढ़ लिखा के करिया देशवा के सेवा, आगे चल के बनिया पिए मनेता। पढ़ लिखा हो बबुआ कलमिए में जान बा। सब है ये जनता के आगे अच्छा अच्छा विचारवा, कि सब ये जनता के भोला आगे अच्छा अच्छा विचारवा। अब पढ़ल लिखल रहे वही देवेला भाषा नामा। कि पढ़ा लिखा हो बाबू, कि पढ़ा लिखा हो बाबू कि कलमिए में जान बा। पढ़ल लिखल के अलग ही बुद्धि, पढ़ लिखल के अलग ही सत्य विचार बा। और सत्य संगवा में अच्छे अच्छे करैया बबुआ। नून रोटी खैली बबुआ भेजलिए स्कूलवा, नून रोटी खैली बबुआ भेजलिए स्कूलवा। कि नून रोटी खैली भैया बाबू के पढ़ैली, अपने न पढ़ लिया बाबू के पढ़ैली। कि पढ़ लिख के पढ़नल बाबू महान बा। अब पढ़ लिखा हो बबुआ कलमिए में जान बा। कि पढ़ लिखा हो बबुआ कलमिए में जान बा। गुरु भाई गुरु बहन, देखिए अपने कितनों भी पढ़िए, लेकिन अपने बच्चे को अपने से ज्यादा जहाँ तक शक्ति हो वहाँ पढ़ाइए। छोटे गो से ही अनाथ नहीं छोड़ दीजिए। जिस तरह से अभी आप बच्चे को पढ़ाइएगा, आगे का संस्कार उसी तरह मिलेगा। इस भजन से हम यह कहना चाहते हैं कि सभी में सत्य विचार उत्पन्न, अच्छे अच्छे स्वभाव
हो, देश प्रेमी बने और मेरी कथा कहानी अच्छा लगे गुरु भाई गुरु बहन, तो इस भजन को एक लाइक सब्सक्राइब शेयर जरूर कीजिएगा। कमेंट में हर हर महादेव लिखना नहीं भूलिएगा। हर हर महादेव, घर घर महादेव।